आप सुन रहे हैं जीके म्यूजिक एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। प्यार कके कोइलू हरहनय रानी, प्यार कके कोइलू हरहनय रानी, जिंदे में छिनलू पारहनय रानी। प्यार कके कोइलू हरहनय रानी, जिंदे में छिनलू पारहनय रानी। पारहनय रानी, हरहनय रानी, हरहनय रानी, पारहनय रानी, पारहनय रानी। प्यार कके कोइलू हरहनय रानी, प्यार कके कोइलू हरहनय रानी, जिंदे में छिनलू पारहनय रानी। पारहनय रानी, हरहनय रानी। रिकॉर्डिंग बाय यस म्यूजिक एंटरटेनमेंट। डीजे कंचन आप राज, सुन रहे हैं जीके म्यूजिक एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नीम चौक चौसीमा वैशाली। रहे न पाता हमारा तू हो, बारू हो जाई हो, बारू हो जाई हो, बारू हो। कौन कमी हमारा में कोइलू, इहे दह पाताई हो, इहे दह पाताई हो। काट देलू हमर चालहनय रानी, काट देलू हमर चालहनय रानी, जिंदे में छिनलू पारहनय रानी। प्यार कके कोइलू हरहनय रानी, जिंदे में छिनलू पारहनय रानी। पारहनय रानी, हरहनय रानी, पारहनय रानी, हरहनय रानी। रिकॉर्डिंग बाय यस म्यूजिक एंटरटेनमेंट। डीजे कंचन राज, आप सुन रहे हैं जीके म्यूजिक एंटरटेनमेंट की नीम धमाकेदार चौक प्रस्तुति। चौसीमा वैशाली। कौन कमी पैलू करे जा, राइटर हो रील से, राइटर हो रील से, राइटर हो। हमरा के छोड़ के खुश तू बारू, अर्जुन सुनील से, अर्जुन सुनील से। हाँ बलवन के पुरलुआ रामहनय रानी, बलवन के पुरलुआ रामहनय रानी, जिंदे में छिनलू पारहनय रानी। प्यार कके कोइलू हरहनय रानी, प्यार कके कोइलू हरहनय रानी, जिंदे में छिनलू पारहनय